सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। इहा ज़मीं मुंहिंजी, इहा ज़मीं मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई बेश्त मुंहिंजी, इहो बाग़ी अगन आहे। बिना जंहिंजे उगाड़ो मां वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवीं तो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे। चवीं तो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे। करे लीड़ूं लिगन जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे। कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवां नक्शा बणाईंदे। इहे नाटक रचाईंदे। लिकी जे वार करणो थई, लिकी जे वार करणो थई असांखे रूह पंहिंजे खां। लिकी जे वार करणो थई असांखे रूह पंहिंजे खां। अगर जे धार करणो थई अचे को खून जो दरिया, अवल सो पार करणो थई। गंगा जमुना जे पाणीअ सां, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो। सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधू सां वेर तो लातो। सिंधू जो पीउ आहे मुंहिंजो, सिंधू जो माउ वांगर आहे। वतन में साह जिन जो आहे, वतन तिन लाइ बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमो, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन।